अस्सलाम वालेकुम मौजूद जी सिंध उम्मीद तव्हीं सब खुश हूंदा साथी अॼु पाण आहियूं टंडो मोहम्मद खान ज़िले में सिंध जी मशहूर शख्सियत सां पाण गॾु वेठा आहियूं साईं मशकूर फलकारो सां चइनि किताबनि जो पाण तख़लीकार आहे सिंध जे मुख़्तलिफ़ मौज़ूअनि ते साईं जा किताब आया आहिनि मार्केटुनि में मिलंदा तव्हांखे लाइब्रेरियुनि में मिलंदा हीरो हमेशह तव्हांखे उन्हनि जॻहियुनि ते मिलंदो जिथे मिटी हुजे जिथे कोयलो हुजे पारस पाण जी हिकिड़ी वॾी ज़बरदस्त खूबी हूंदी आहे हुन सां लोहो हणो सोन करे छॾींदुसि पाण बि हुननि जी ॻोल्हा में निकिता आहियूं जोगिन वांगुरु लतीफ़ बि खोड़ साथरनि सघनि ते ॿुधायो आहे त जेकॾहिं इल्म जो वंड वठणो हुजेव त पंधु करणो पवंदो पाण इंगलाज जा कया अथई या ॿिया कया अथई साईं खां मशवरा वठंदासूं पाण बाबति त हिन अमल खे बहितर कीअं कयूं साईं ॿियो ख़ुशि आहियो तबियत ठीकु आहे साईं तव्हां हा सभ खां पहिरीं त तव्हांखे मुबारकबाद ॾियां थो त तव्हां हिन इल्म जी ॻोल्हा जे सिलसिले में निकिता आहियो ऐं असां वटि शाह लतीफ़ चई वियो आहे त लोचीन से लहन त लोचण सां ई माण्हू कुझु लहंदो आहे तव्हां जेको सिंध जे हींअर दौरे ते निकिता आहियो मुख़्तसिर दौरे ते ऐं गर्मी जे मौसम में ऐं उन में मुख़्तलिफ़ माण्हुनि सां मिलो पिया त ईअं सम्झो त तव्हां हिकिड़े कंहिं ॼाणू माण्हू सां वेहण या हुन सां हिकु कलाक कचहरी करण हिकु साल जे कंहिं वॾी लाइब्रेरी में वेही मुताले करण जे बराबरि आहे त तव्हांजो हीउ जेको सफ़र आहे सो तमामु सुठो साबिया आहे ऐं हिन में तव्हांखे काफ़ी कुझु मवाद मिलंदो आहे काफ़ी कुझु सिखण लाइ मिलंदो आहे तव्हां खां असांजो हिकिड़ो सुवालु हूंदो त तव्हां असांखे मशवरा तव्हां खां सिर्फ़ु वठंदासीं त मूंखे किताब कहिड़ा पढ़णु खपनि तव्हां मूंखे यूट्यूब ते या फेसबुक ते ॾिसंदा हूंदा किताब असुल इहो आहे त असांखे समाज जी तमीर करणी आहे माण्हूअ जी एजुकेशन करणी आहे माण्हू में शौर पैदा करणो आहे त उन जे लाइ असांखे किताब मुख़्तलिफ़ हिकिड़ो त शॉर्ट स्टोरी जो जेको सो अॼुकल्ह रवाजु तमामु घणो आहे छो त माण्हू अॼुकल्ह एतिरी मसरूफ़ियत थी वई आहे जो हाणे डिघा किसा ऐं कहाणियूं ॿुधाइण लाइ या डिघनि ॻाल्हियुनि ॿुधण लाइ माण्हू तयारु कोन्हे को इन करे थोरे ई वक़्त में ॻाल्हियूं पंहिंजूं सम्झाइणु खपनि त उन लाइ हिकिड़ो शॉर्ट स्टोरी ते या मिसालनि जे ज़रिए सम्झाइण जे लाइ तमसीली अंदाज़ में असां वटि हिकिड़ो सिंधी ॿोली में तारीख़ी किताबु आहे जेको पंचतंत्र जे नाले सां तमामु क़दीम ज़माने में लिखियो वियो हिन वक़्तु हुनजो सिंधी अदबी बोर्ड बि छपायो आहे सभा जो सींगार त उन किताब में जेको सो मिसालनि सां तमसीली अंदाज़ में जानवरनि पखियुनि जे ज़िक्र सां नंढड़े नंढड़े कहाणियुनि ते वॾा वॾा नुक़्ता जेके सम्झाया वञनि उहो पढ़णु खपे इल्मु तदरीस मज़लूमनि लाइ त जंहिंमें इहो हूंदो आहे त माण्हू पंहिंजी शइ कीअं रखे ऐं माण्हू खां बहस जेको आहे उहो कीअं छेड़िजे उहो फ़लसफ़े जे नुक़्ते ते आहे त उहो किताबु पढ़णु खपे उन सां गॾु असां वटि जेको हिस्ट्री जा जेके किताब आहिनि छो त तारीख़ क़ौमनि जो हिकिड़ी याददाश्त आहे जेकॾहिं असां कंहिं बि माण्हू खे का शइ याददाश्त जंहिं माण्हू जी गुम हूंदी उनखे का ॻाल्हि सम्झ में न ईंदी त इन लाइ याददाश्त बहाल करण लाइ असांखे हिस्ट्री जा किताब जेके से असांखे पढ़णु खपनि ऐं डेल कार्नेगी जा मुख़्तलिफ़ ज़िंदगी जे मुख़्तलिफ़ मसइलनि ते जेके किताब आहिनि उहे असांखे पढ़णु खपनि मिंटो जूं कहाणियूं जेके आहिनि उहे असांखे पढ़णु खपनि मतिलबु त असांखे कोशिशि करे अहिड़ा किताब पढ़णु खपनि जंहिंमें समुंड कूज़े में बंदि हुजे ऐं यानी शार्ट नमूने सां ॻाल्हियूं सम्झायल हुजनि छो त तव्हां चैनल जे ज़रिए या यूट्यूब जे ज़रिए जेके शयूं उहे तव्हांखे थोरे ई वक़्त में वॾियूं ॻाल्हियूं सम्झाइणियूं आहिनि इन करे तव्हांखे इन क़िस्म जा किताब पढ़णु खपनि थैंक यू तव्हांखे असांजो गेटअप ऐं जेको कमु यूट्यूब समेत फेसबुक ते करियूं था उहो कीअं थो ॾिसण में अचे इन खे बहितर कीअं करियूं असुल इहो आहे त असां वटि कचहरी जा कॉन्सेप्ट हूंदा आहिनि मिसाल तौरु हिकिड़ो त ॿाराड़ी जो ओताको जेको असांजो बुनियादी हिकिड़ो मर्कज़ हो सिख्या जो जंहिंखे आउं त ईअं चवंदो आहियां त असांजो सिंध जो ओताक यूनिवर्सिटी हुयूं पर पोइ जीअं त उहे ओताको फिटियूं त उन खां पोइ जॾहिं यूट्यूब ते माण्हू अचे थो त यूट्यूब हिकिड़ो आलमी ओताक आहे तव्हां सॼी दुनिया जे अॻियां आहियो हाणे तव्हां सॼी दुनिया में मिसाल तौरु तव्हां सिंधी में ॻाल्हायो था त सिंधी ॿोली ॻाल्हाईंदड़ माण्हू दुनिया जे मुख़्तलिफ़ मुल्कनि में रहनि था हाणे तव्हांजो जेको गेटअप आहे उहो हिकिड़ो आम ॻोठाणे जो आहे यानी तव्हां ईअं था सम्झो त तव्हां जेको आम ॻोठाणी पंहिंजे ॻोठ जी जेका कचहरी जेका मच ते थींदी हुई उन हिसाब सां तव्हां विहो था ऐं तव्हां ॻाल्हियूं अकाबरनि वारियूं करियो था त जेको यूरोप में माण्हू जेको वेठो आहे जंहिं इहो समाज कोन ॾिठो आहे या असांजी यूथ जेका आहे या उतां जो जेको नौजवान आहे उनखे इन गेटअप जी ख़बर न आहे त उहो चवंदो बाबा हीअ त अलाए कहिड़े क़िस्म जो माण्हू आहे हीअ त ॼट थो लॻे त इन लाइ तव्हां पंहिंजे गेटअप खे जेको सो सुधारियो ऐं उनखे आलमी मयार वारे हिसाब सां पंहिंजे गेटअप खे अहिड़ो ठाहियो जो सभु को माण्हू
तव्हांखे माना लाइक करे ऐं तव्हांखे ॾाहो सम्झे, छो तव्हांजूं ॻाल्हियूं ॾाहप वारियूं आहिनि, पर तव्हांजो गेटअप जेको आहे सो इंतिहाई हिकिड़े ॿाराड़ी जे आम माण्हू धनार वारो आहे, त इन करे हिकिड़ो वॾो गैप आहे, उन गैप खे तव्हां दुरुस्त कयो। ठीकु, तव्हांखे आख़िरी सवाल था करियूं, घणियूं ॻाल्हियूं था रखिया। मां समेत सॼी सिंध में जेके माण्हू कमु कनि था यूट्यूब ते, फेसबुक ते, हक़ीक़ी ज़मीनी हक़ीक़तुनि में सियासत कनि था, सहाफ़त कनि था, नौजवान यूनिवर्सिटियुनि पढ़नि था, मुंहिंजे चैनल थ्रू उन लाइ तव्हां वटि जेको पैगाम हुजे उहो रखी सघो था। सही, तव्हांजो चैनल जेको आहे उहो तमामु सादनि लफ़्ज़नि में ऐं अहम जेके बर्निंग इशूज़ जेके असांजी सिंध जा आहिनि, अहम मसाला जेके असांजी सिंध जा आहिनि, उन बर्निंग इशूज़ ते तव्हां ॻाल्हायो था, वक़्तायतो तव्हां जेको सो ॻाल्हायो था, तव्हां वक़्तायतियूं शयूं जेके से आम करियो था, यूट्यूब जे थ्रू सॼी दुनिया ते पहुचायो था, इहो अमल तमामु घणो सुठो ऐं कारगर आहे। ऐं इहो चैनल ॿुधण सां या तव्हांखे ॿुधण सां माण्हू जेको सो रोज़मर्रा जे हालतुनि खां वाक़ुफ़ु थींदो थो रहे, ऐं तव्हां ईअं सम्झो त हिन वक़्तु सिंध जी जेका सूरत हाल आहे उनजो आइनू तव्हांजो चैनल आहे ऐं उहो सॼी सूरत हाल वाज़े थो करे। लख एहसान। साथियों अस्सलाम वालेकुम, हक़ मौजूद, उम्मीद है तव्हीं सभु ख़ुशि हूंदा। असांजो वीडियो वणियो त असांजे यूट्यूब चैनल अॾोतरादी खे सब्सक्राइब कजो, बेल आइकन जे बटन खे दॿाइजो, जीअं अॻिले वीडियो नोटिफिकेशन